सबके भाई एमके दीवाना और हमार भाई गुलाम सरवर। तो भाई लोग वीडियो आगल बा, देखो लोग बहुत कॉमेडी वीडियो बा, बहुत मजेदार वीडियो बा। और चैनल के सब्सक्राइब कर दो लोग, साथ में बेल आइकन भी दबा दो लोग, ताकि हमनी के जितना वीडियो बने तो उनके नोटिफिकेशन तारा लोग पहुँच जाए। ठीक है भाई लोग, तो वीडियो का लाइक कर दो लोग, सब्सक्राइब कर दो लोग, साथ में कमेंटो कर दो लोग भाई लोग। तो भाई लोग जानते ही लोग हमनी के पास टाइम ना रहेला, फिर भी तारा लोग खातिर टाइम निकाल के एगो दूगो वीडियो पेल देवे नहीं तो बात इला भाई लोग कि हमनी के देखो काम करे नहीं तो ओकरा बाद हमनी के टाइम निकाल के हमनी के जितना भी वीडियो बनल है भाई लोग देख लिया लोग, राते में शूटिंग होला, काहे कि हमनी के राते में शूट करते हैं तो हमनी के पास टाइम ना मिलेला भाई लोग। ठीक बा, लेकिन तहारा लोग के इंटरटेन करने खातिर एगो दूगो वीडियो पेलिए देवे नहीं तो हमनी के काम बा। चलो ठीक है भाई लोग, चैनल भाई लोग सीधा आओ लोग कॉमेडी में। कॉमेडी गुलाम भाई क्या हाल बा? हाल चाल तो बहुत ठीक है भाई बा। अब तनी जानते बारो कोरोना के मामला बा, तनी दूर रहो, मतलब डिस्टेंस बनाओ नहीं तो लगला तू गीत गावे माल बा। कोरोना चलता है बड़ी, मास्क लगाओ ना, मास्क लगेबो तो कैसे होई? मास्क से बड़ी लगा लो, तारा ढेर डर लगता। हमारा डर ना भाई, अभी देखो मान के चलो अभी हम 80 साल के भइल बनी, अभी आउट हमरा 80 साल जिए के बा। अभी हम 80 साल के भइल बनी, अभी आउट हमरा 80 साल जिए के बा। तो हमारा भाई डर बा, हम मास्क लगा लेनी। अब तारा डर नहीं के नया खून बा, हम कहाँ हम बनी बूढ़ पुरानिया, डर तो हमें करी। अब मान लो हम इतना राजा हो गए बनी, इतना ना राजा हो गए बनी, हमरा लगे पैसा आ गल तो डर हो गल। मास्क लगा के राजा आदमी, मास्क लगा के बहुत ज्यादा हम राजा हो गए बनी, इतना राजा हो गए बनी, इतना ना। अरे अब हम क्या बताएं, तोरा सोच के लॉटरी लगता है, तोरा सोच के नहीं खे बहुत नहीं थी, तोरा सोच के नहीं थे, इतना हम राजा हो गए बनी, बहुत ज्यादा राजा। का बनी हमार लड़का नहीं थे बड़का जो रहेला दुबई, छोटा ना छोटना ना। हाँ अरे ओकरा से बड़का, छोटना तो मदिला हो। अच्छा ओका से बाहर का। हाँ तो उ रहेला अपन दुबई। दुबई, हाँ दुबई रहेला। और जौन बुर्ज खलीफा नहीं के दुबई में दुनिया के सबसे ऊंचा इमारत हो। अच्छा हाउ का हाँ उहे बुर्ज खलीफा, उहे बुर्ज खलीफा में शीशा जौन बा न, शीशा वाला काम करेला, शीशा साफ सफाई बुर्ज खलीफा में। हाँ बुर्ज खलीफा में दुबई जो अबू धाबी में बा, दुबई अबू धाबी हमार लइका तो जानता है आयल बा का। हाँ काला आयल बा, एगो टॉर्च लिया आयल बा। टॉर्च कितना बड़ा टॉर्च का होयो तो सुन लेते, कितना बड़ा टॉर्च लिया आयल बा। ठीक बा, वैसा टॉर्च बा, ऐसा टॉर्च बा कि आराम से हैंगो, मतलब टॉर्च लिया आयल आराम से का कर हैंगो, यूट्यूब सर्च मार दो, यूट्यूब सर्च मार दो, मान लो तारा फिल्म देखे के बा, मतलब यूट्यूब सर्च काहेला, मतलब जब डाउनलोड रहेला तो ओमे डाउनलोड नहीं के सर्च मारे पड़ी, ओमे सर्च हां सर्च मार सर्च हां टॉर्च में यूट्यूब सर्च मार दो, यूट्यूब सर्च मार दलो, ओकरा बाद फिर ओमे जाके सर्च बार में लिखो जम फिल्म देखे के बा, मान लो तारा देखे के बा दुल्हन के तार के सर्च कर दलो, होने चले लागल देवाल पर। पहले यूट्यूब सर्च हां ओकरा यूट्यूब में सर्च बार में, हां सर्च बार में फिल्म सर्च मारो देवाल पर, ओकरा बाद देवाल पर चले लागल, तो माने सर्च मार के देवाल पर फेमस चली चले लागल। ऐसा ऐसा टॉर्च आयल बा, विज्ञान के चमत्कार हो, बहुत भारी सर्च में बताते में तो टॉर्च में नहीं चली थी, देवाल पर चलता वो प्रोजेक्टर होला, प्रोजेक्टर होला नहीं तो वही में प्रोजेक्टरे लेखा बाटा है, 12 के पड़ी बार के आ फिल्म अपन यूट्यूब खोल के चला दो, चल शीशवा पर देले बा। उहे जानते सुन ना का भइल, उहे जानते का भइल, कैसे राजा भइल बनी पूरा काम बताओ तनी। हमार पोतवा नहीं थे मजिला लइकवा के बेटवा, हां हां उहे हमार पोतवा ढेबरा मतलब नाम ढेबरा गांव में कहे मतलब उ ढेबरा हो, नाम लिखिए मतलब उ ढेबरा हो, नाम निकल जाता तो यही में कर देबे, नाम लिखिए उ ढेबरा हो। बताइबो सब हां सही से बात कर, गनिया का बड़ा बताओ गनिया तनी तो उहे का भइल कि खिसिया के ओकर जैसे ओकरा देखे के रहे बाल भी रिटर्न अपन चला के देखत रहे, कहलक हमरा तक कि दादा लगा दो, तो हम लगा देनी बाल भी रिटर्न। ठीक बा, बाल भी रिटर्न लगा देनी। अब हम चल गई तो का जाने कौन ना कौन बदल देलो,
ठीक है अब घरे में हाँ, खिसिया के का के ले जाके जमीन में गाड़ देलो अब पानी वो भी फेंक दी खोल के ना डायरेक्ट जमीन में गाड़ देलो ठीक है कि ना रही ना केहू के मिली ना चिला चिली करी हम जमीन में जाके गाड़ देलो अब पूरा खो जाता पूरा खो जाता कहीं मिलत नहीं थे 50 दुबई के रहे ना आ दुबई के 100 ड्रम के रहे दुबई के 100 ड्रम आता ना हाँ इतना महंगा ट्रक रहे 100 ड्रम के ट्रक का भैल 1 महीना भैल जैसे मतलब अब हमने के भुला गई तो कि अब चलो हमने के ट्रक भुला गई चाहे चोरी हो अब गई बताइए ना हाँ अब तो 1 महीना के बाद का भैल है वह इतना बड़ा ज्यादा ना खेत नहीं बड़ा का है पचकी फेंक लेगा अच्छा हाँ इतना बड़ा बताओ तो नहीं पैसा पर एकदम सेम टमाटर लेखा सेम तोड़ते यहाँ जौन बा है देवेला है बगल वाला देवेला हां एक बगल वाला जौन देवेला वो देता आराम से ना खोल लो नीचे तक एकदम सेम तोड़ते और वे ऊपर जब भंडारा वाला बतिया वाला सेम वही सेम अगर तारा देवे न निकल गए तब का ट्रक निकलता अभी तुम तो बताओ थनी उहे का भल बा जौन मतलब अभी जिम्मे कितना दिन बाद लॉकडाउन ना लगला अभी 3 महीना भल 3 महीना भल 3 महीना में जवान जानता रे इतना बड़का बेल पेड़ इतना बड़का बहुत बड़का ट्रक पड़ता कितना बड़ा ट्रक इतना बड़ा ट्रक इतना बड़ा ट्रक पूरा है ना सुन बुआ बेटा सुन है मां बहनी है ट्रक एगो तुरनी कि है गाड़ी पर 3 गो जाम कर है मां बहनी है तुरनी एगो ट्रक है तुरनी की 3 गो ट्रक बहुत बड़का भल बता है लग के के न तुर ले लगी लगा के तुरंत नहीं आराम से एगो लगी लेतनी लगी लगा के तो हां आराम से लगी लगा लेतनी आ ट्रक तुर के आराम से लगा 15 ही रुपए में बेच देते 15 ही रुपए में बेटा या 100 रियाल के 15 दाम दे अब हमरा लगे एगो थोड़ी बा अब हजारों का संख्या में कहत नहीं कि गुलर का फूल वाला कहानी तो मालूम है बा कि जेमे गुलर का फूल गिर जाला दही में तो दही फटने ना होला वही में यहाँ पर टरस के पेड़ जाम गल एमा तुरनी कि जुगो जाम गल फिर डाली पर तो तुरनी पूरा का तुको जा आ वही में साथ में हम को बैटरी ना मिलेला उहो जामता वही में वो जामता पेड़वे में पेड़वे में जामता करचो आ बैटरी उहो जामता आ एवरेडी कंपनी के बैटरी जामता एवरेडी हां आ निप्पो इतना मतलब कि अब राजा हो गल बनी अब सोचा तनी कि डायरेक्ट पेड़वा कटवा के आ डायरेक्ट हो अमेरिका में नहीं थे ट्रम्प राष्ट्रपति हां हां ऊपर से डायरेक्ट पेड़वे बेचे वाला बनी सोचना था कहां ऊपर से बेचे वाला बनी 25 करोड़ रुपया में डील हो गल बा 25 करोड़ में उ पेड़ हमार काल काटा के बेचाए हां तबे तो हम बेचारी जाता नहीं पता जा तो तुरंत कहत नहीं कि अल्सन अब पेड़ हम एक जगह राजा हो गई और पेड़े के वजह से हम सोचे जान तो हम चाचा गए रहन अच्छा मतलब अब हम कहते नहीं अगर पेड़ जाम गए तो चाचा के हाथ हो गए पेड़ जाने के कह मतलब हम जब कहम तबे तुम कहबे हम पेड़ जानो जब हम कहम तबे कहबे चाचा मन गए रहन खायरा हां मतलब खायरा हम कहत नहीं मन हां तो कौन कहत नहीं खायरा कहां गए बाजार हां और मतलब बिया किन के लिए लौका लौका के सेम लौके लेखा हां मतलब लौका के बिया लिए सेम लौके लेखा हां लौका के बिया लौका खा लिए हां किन के लिए जन हां अब बो देला हां अब बोला के बाद कुछ दिन के बाद हां देखो तो बहुत का हुए न लौका फड़ल लौका बहुत माने लौका जाबे हुए लौका के पेड़ में लौका नहीं फड़ी सुना ना तारा सोच से बाहर मतलब लौका हमारा सोच से बाहर बा मतलब लौका जाबता हां बहुत बार का पेड़ा हमर दे लौका ना पे हाँ। तो लौका का तो लौका पड़े हाँ। पे अब जामला के बाद हां फूल फूला मतलब के मजामल और ये मोटा आ बिया इतना रहे हता के बिया रहे आ लौका के बिया लौके के सेम रहे अमा इतना गाछ इतना मोटा हो इतना मोटा गाछ और लौका के बिया के हां गाछ लौका के बिया के गाछ इतना मोटा हो हां इतना मोटा आ कैसे भोवाला से गोला से का भाई बहुत बार का मैंने बहुत जमा हाँ। अपन चौका पर करवाने के मुल्का हां बहुत से जमा हां अब कोई में अपना ना जामता
अपना ना जाम एकदम तो लौका के का वैल्यू है मार्केट में? लौका के का पूरा रेल के बेचत है। लौका के तो कोनो वैल्यू नहीं है। एगो 50 मतलब लौका के का वैल्यू है मार्केट? लौका कहते हैं लौका मतलब 50 रुपए में एगो 50 रुपया बेचत है। एगो तो 50 रुपए लौका बेचत है। कौन कीनता बुलबो? 50 लौका ना एलईडी टीवी। एलईडी टीवी कहाँ से है? वो पेरावा में। अच्छा पेरावा में। अच्छा एलईडी टीवी। हाँ पर रिमोट हाँ इतना जामत कर मतलब कि थोड़ा पेड़ में एलईडी टीवी जामता तना जा ई होई रे। बाजार से मिलल बिया तो मतलब लौका के बिया में एलईडी टीवी जामी सेम लौके लेकर है। सेम लौका लेखा रहा लौका के बिया हो पर लिखल है एलईडी। मतलब बिया पर हेती के बिया पर एलईडी लिख दी। एलईडी लिखल है। हेती के बिया पर ना लिखाई लिखा दे ना लिखाई। चावल के दाना पर अच्छा लिखा ये है। फेगत नहीं छो मतलब कि तोर टीवी के गाछ जम गल हमार तो जामल बा। तरस के जाम गए हमार जामल बा ट्रक के गाछ देखत नहीं ना तरस के जाम दिया हमारे एलईडी का हमार एगो है मत तुरलो कि हमार जामल तुरलो के जामल तो गन हमारे एगो तुरला की 5 गो जाम गए। एक बार में 5 गो जाम देता रे तो हां एगो ए ते फेगत है चल जल्दी जो यहाँ से दिमाग हमारा खराब मत कर जल्दी भाग यहाँ से जो ना तो में एगो कटर मतलब टीवी के गाछ जम गल बा टीवी के गाछ होला ना तो तरस के जाम हमार टॉर्च के गाछ बा अपने फेंक हम राजा हो गल बा जब फेंक पा करत रही चल सरकार जल्दी करता फेंकू दास